अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। SSD म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। ए सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। ए सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। घनश्याम भैया के कैसे मनाई, अनिल विजय पिया के कैसे बताई। घनश्याम भैया के कैसे मनाई, अनिल विजय पिया के कैसे बताई। सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। ए सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। यारवा के देहाला का पहिरी कोन बालिया, मनवा में बस गइल बा। ए सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। ए सखी हो झुमका पर ट्रैक्टर वाला फंस गइल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए।